आज हमन रायपुर राजधानी के हमन ये चंगोराभाटा स्थित सिक्खेश्वर महादेव के मंदिर म हन और लगातार ये मांग उठात हवय कि ये जो यहाँ दान में दिए हुए जो जमीन है, जो मंदिर के जमीन है, 4 एकड़ 40 डिसमिल, जो रिंग रोड के 100 करोड़ से ऊपर के जमीन है, ये जमीन ला फर्जी रजिस्ट्री करके ये सत्यबाला अग्रवाल या भारतीय जनता पार्टी के आदमी मन खरीद ले हवय। अउ जब गांव वाला मन आवाज उठाथे तो झूठा मामला ला ओमन ला जेल भेजथे। तो आज पूरा गांव वाला मन साथ मिलके छत्तीसगढ़िया क्रांति सेना जो गैर राजनीतिक संगठन है, ये सब मिलके आज हमन जल सत्याग्रह करत हवन और शासन प्रशासन ला ये बताना चाहत हन कि हमन पूरा गांव एक हन और महादेव के मंदिर ला हमन लुटन नहीं देन और ये फर्जी रजिस्ट्री ला शून्य करे बर पड़ही। यही आह्वान ला लेते हुए पूरा प्रदेश में मैं बोलना चाहता हूँ कि जहाँ जहाँ परदेसिया मन हमर आस्था के साथ खिलवाड़ करत हे, ओकर मुंह तोड़ जवाब देना चाहिए। आज हमन जल सत्याग्रह करत हवन, पुलिस प्रशासन आए हे और शासन प्रशासन के यहाँ कोई हस्तक्षेप नहीं है। ओमन के उदासीन रवैया है, ओमन ला फर्क नहीं पड़े कि आदमी मरत है, डूबत है, ओमन ला वो भारतीय जनता पार्टी के जो आदमी मन है, तेमन ला बचाए में लगे है। तो भाई हो, आप मन से निवेदन करना चाहता हूँ, ये लड़ाई में सबको एकजुट मिलके पूरा छत्तीसगढ़िया समाज एकजुट होवा और आगे ये लड़ाई में हमन जुर मिलके लड़त रहबो। आज के लड़ाई सांकेतिक है, एकर बाद आगे के निर्णय हमन पूरा समाज के साथ, पूरा गांव वाला के साथ मिलके करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आप मन देखत हव कि हमन आज जल सत्याग्रह करत हन। एकर करे के कारण हे कि फर्जी तरीका से यहाँ के जमीन ला रजिस्ट्री करे गे हे। रजिस्ट्री करने वाला अउ कोई नहीं, इहाँ के परदेसिया हरे, जेन इहें रही के पले बढ़े हे, इहें ओकर जिंदगी चलत हे, अउ इहें के हमरे छत्तीसगढ़िया मन के जमीन ला ओहा फर्जी तरीका से रजिस्ट्री करत हे। वो तो करत हे, आप मन नेता मन के, चेला चपाटी मन के साथ में मिल के इस तरह के अगर गैर काम करहू, अगर गैर इरादतन से काम करहू, तो ये ठीक नहीं होही। आज एक दिन के जल सत्याग्रह हरे, अउ मैं हा आज इही मेर से चेतावनी देवत हूँ कि हम पूरा महिला मन मिल के यदि ये जमीन के रजिस्ट्री ला रद्द नहीं करे जाही, तो ये एक दिन के जल सत्याग्रह अनिश्चितकालीन जल सत्याग्रह बन जाही। और सिर्फ जल सत्याग्रह नहीं, हमन रोड में भी उतरबो और कलेक्टर घेराव भी कर सकत हन। एकर सेती आप मन से निवेदन है सरकार से कि ये एक दिन के जल सत्याग्रह से आप मन चेत करो। आज हमन पूरा गांव वासी चंगोराभाटा जल सत्याग्रह करत हन। हमर गांव महादेव के मंदिर के जमीन रिंग रोड से लगे हुए, ओला पुजारी द्वारा 420 करके, फर्जी करके सत्यबाला अग्रवाल, संजय अग्रवाल पूरा परिवार मन ला बेचे हे। अउ एला हमन 35-40 साल से पूरा गांव वाला मन लड़त आवत हन। एमा शासन प्रशासन बिल्कुल ध्यान नहीं देवत हे। अउ हमन जब भी जाथन शासन करा, तब जांच करत हन, जांच करत हन, जांच करत हन, लेकिन हमन ला बोलथे बस, जांच कुछ नहीं करत हे। एकर सेती आज पूरा गांव वासी, पूरा दाई बहनी अउ मतारी मन अउ भाई मन, सब नौजवान साथी मन, पूरा गांव आज जल सत्याग्रह करे बर तैयार हन। अउ आगे अगर शासन प्रशासन ध्यान नहीं दी, तो आगे अउ हमन बड़े रूप में आंदोलन करे के चेतावनी शासन ला देवत हन।